पीछे मन भीक लगी। बोल आदिशक्ति महान की। सज्जनो, वा रे वा। मारी याडी भेने बी घणी जणी बेटी रीच। हा, वा, जागा पुर पडरी का, अतरा पब्लिक बेटे। पब्लिक अतरा बेटे रे तो जागा पुर पडरी का, मार केणो हरूच मारी भेने। हा। भजन तो वेतो रहिये। वा रे वा। समाज घणो आंग जारो छ, थोडा बिगड़तो जारो छ, मार केणो अतरा छ। सासूती बोडी आची नांदो। वा रे वा। सासूती बोडी आची नांदो। मार सासू घणा आच वेती केन। छेरो थारो बकरा काटिये तमने। खर वात छे, मरोजे बकरा ने जल्दी बोल। बराबर नी मामा? आपण वाते कनाई लबाडी रेनी। सांभळा ना रे। हा। आचे। थोडा खुल्ला छोड। छोड। थोड खुल्ला। हा, खाली देख आवाज, खाली वातेम पड जात मार। आप्पा देख। हा, ला महाराज। आट। हा। माटी पेटेती वेगे चंद्र। वा रे वा। पेदाज हे कोनी। हा, हा। आणि विद्या शिकेन दरगो। आट माटीरो एक बेटा। जलमन आयवाळो छ वो सुवाडो कु करिया, ओन जलम कु दिया, माटी मेल पेटेती वेगे याडियो, सांभळो भजन तमार। खाती तो कोनी, देख पेट भरन। हा, बस गप हालो मत। ए सारू कचांग, हा। संतोनी राजाती लगाडी घ्यायचं, होतीच बोला का? वा रे वा। ज्ञान घणो जरुरी छ। हाव नी। वच वच बाईन खोबरा खाईन कर लेणो। शाबास रे गबरू। का? का? वच वच करेर माई फायदो रेनी रे। हाव, हाव। राती लोक उठन आहे। काय बोल रहे, बेस कतो मर्यादी रखो ने। मर्यादी रेनी, ई कपडा कशेन पेराचा? इजते सारू। वा रे वा। कपडा? इजते सारू। मर्यादी सारू। हाव। मर्यादी घण मोठ छ। हाव नी, हाव। अरे सारू। सभा भरो रे प्रेम देरो सभा। सभा भरो रे प्रेम देरो सभा। 33 कोट देवस्थान सभार माई आमेले। अरे वा। वतरार माई। हा। गंगा देवी। ए सभार माई जाऊ के हातेर माई आरती लेले। वा रे वा, वा, जीवे पर आचो कपडा पेरले। सभान जारी छ। हाव नी। जातू वेळ छेनी। हा। से लोक हेट मुंडी घाललेन बेटेच। वा रे वा, एक माटी ऊपर करलेन बेटे। आणि महाभीष नामेरो छोरा। हा। ऊपर मुंडी करलेन बेटो छ पण। रिसयाई र वायु देवेना। कसी वेळेना। वा रे वा। वायुदेवेन रीस आवगी। हा। नजर घालो जको गंगार कपडा ओढेन लगो। वळतू वेळ छेनी। वा रे वा। महावीर देखेन लगो ब्रह्मेन रीस आई। से हेट मुंडी घाल मेलेच। वा रे वा, तू। अन तू एकलो देखरो छी रे पापी कलागो। काई दुष्ट छी तू। काई दुष्ट छी रे। गंगा अन ओन दोईन बलान। वा रे वा। श्राप देरो छ। जाये कलागो। भूलोकुर माई जाईस। वा रे वा। ई संतुनी राजा पण आये, जना येती तारो वाया विये, जना दोईरो पाप मुक्त विये के श्राप देरो, श्राप। श्राप दिनो रे गंगा छोरीना। केवढी प्रदीप राजारो छोरा। संतोनी राव। अरे वा। आणि गंगा। हा। हे भूलोकोन जारीच। अरे वा। जातू जातू वाटे पर आठ वसु भाटा वेना होता। आठ वसु आन टांगेन पकडरे भाटा पडन याडी। तारे पेटेर माई हम जन्मना मा। जना हमारो पाप मुक्त वच याडी। जे लगा वेनी कना तमुन श्राप कशेर मळीच कना। हम वशिष्ठेर गावडी, कामधेनू नामेर गावडी चोरी करली देते, वरो दूध पियोळो मनक्या बुडो रजगो जवान वेजावच। वा रे वा। मनक्या पवित्र वेजावच। अरे वा। वो गावडी चोरी की देते, जना हमन श्राप मळगीच। वा रे वा। आठी भाईर माई, हा, से चोरी कररे ते एकच मत केरो तो। वा रे वा। कुणसो वसु वीरा भिया होता। ये आठ वसुरे माई गोविंद, अबे तो सांभळलं। सात वसु केरे चोरी करा, एक वसु केरो जन मत केन। अरे वा, ऊ पण ये वसुरो नाम काई विये, अनु थामो जकोण वसु कुणसो विये। आणि कुणसे नामेरो विये। अरे वा। भजन अतरू कच मारो, तू लगाडो तो तीन बोल रो तू, हाव कोनी काई? हाव नी। हमारी कोलाड़ी, ए बाबू रे बगीरा मारा मुकेरी। अलीपुरेती आयो मारो दोस्त। घणदाडे हो। म जनाती भजन बोलू उंदाडेती। आज ये भजने जामणे 120 रे, 100 रुपया दिनो। भगवान सदाकाल खुश रखाडिये केन धन्यवाद। अरे वा। मारी कोलाड़ी। धन्यवाद। हमारी जेना 51 रुपया दिनो। ओन मार कोटी कोटी प्रणाम छ। अरे वा। मारी कोलाड़ी, बाबूना पाणी। आता टाइम लेर छेनी, 10 ते 15-20 मिनिट टाइम रिये। वा रे वा। आणि भजन, हा, हा। म्हणजे ज्ञानेती, एक धारेती, एक पुराणेती, एक मार्गेती। काय लोकुन बी कळणो लागे या लोकुन, सवार पूछो तो एक ने मालम वेणो लागे। हा, नाही, थानबंदी तांडेवाळा म्हणून लगाडे भजन करण बी केराणो लागे। वा रे वा। अरे सारू, हा। ज्यादा वेळ मत बोल सेवालाल महाराज।